पार ले गोरी टाटा कर ले वो यही मौका हवे रानी प्यार कर ले वो। दरिया के पार ले राजा टाटा कर ले यही मौका हवे राजा प्यार कर ले। नैनन सजाए हवे तोरी काजर माँ बोला बसा ले अपन हृदय भीतर माँ। भरे जवानी में हम कैसे रहूँगा, उम्र है 15 साल कैसे रहूँगा। जब ले देखे हवा मन मुरागे, जब ले देखे हवा मन मुरागे। यही मौका हवे गा राजा प्यार कर ले, यही मौका हवे गा राजा प्यार कर ले। आजा बे राजा तैहा पर बस्ती माँ, मन भर के गोठिया ले वो दोनों मस्ती माँ। आ जाऊँ रानी मैं हाँ तोरे बस्ती माँ, रास्ता जोहत रही रे रानी तेरा बुढ़ती माँ। मौका पाके तोला खड़ा हूँ मैं हाँ, मौका पाके तोला भगा हूँ मैं हाँ। दिन बादर आगे रानी कर ले मुरसन प्यार वो, दिन बादर आगे रानी कर ले मुरसन प्यार वो। दरिया के पार ले गोरी टाटा कर ले वो यही मौका हवे रानी प्यार कर ले वो। दरिया के पार ले राजा टाटा कर ले यही मौका हवे राजा प्यार कर ले। यही मौका हवे रानी प्यार कर ले वो, यही मौका हवे राजा प्यार कर ले। रानी प्यार कर ले वो। राजा प्यार कर ले। छत्तीसगढ़ी कलाकारों की सेवा में उपलब्ध है अशोका फिल्मस ऑडियो वीडियो स्टूडियो एंड एडिटिंग मिक्सिंग लैब, जो करेंगे मल्टी डिजिटल रिकॉर्डिंग के साथ आपके स्वर को सुमधुर बनाएंगे। निर्माता निर्देशक राज कुलकर्णी। मोबाइल नंबर है 7389138468।